जय जोहार संगवारी हो। दिवाली आने वाला हे अउ दिवाली के खास अवसर म हमन अपन अपन घर म तो कुछ मीठा त कुछ नमकीन चीज तो जरूर बनाथन। त आज मैं आप मन बर लेके आए हौं दिवाली स्पेशल चकली के रेसिपी। अउ आज मैं आप मन करा वो सारा टिप्स अउ ट्रिक्स शेयर करने वाला हौं संगवारी हो, जेकर ले आप मन के चकली ह एकदम परफेक्ट बन के तैयार होही, वो भी बिना कोई झंझट के। त चलो चकली बनाए के विधि शुरू करथन। चकली बनाए बर इहाँ मैं लेत हौं 2 कप चावल के आटा। नाप बर आप मन एक कप या कटोरी रख लेहू संगवारी हो, अउ वही कप म सारा चीज ला नाप के लेहू, त आप मन के नाप हर एकदम परफेक्ट रही। अउ अब हमन उही कप म नाप के 1 कप बेसन डाल लेबो। हमन जत्ता चावल के आटा ले हन, ओकर ले आधा हमन ला बेसन रखना हे। अउ अब हमन चकली के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ाए बर एमा कुछ मसाला डाल लेबो। इहाँ मैं हर लेत हौं एक चुटकी हींग। हींग हर हमर खाना ला पचाए के काम करथे, त आप मन जब भी तेल वाला चीज बनाहू संगवारी हो, त ओमा एक चुटकी हींग तो जरूर डालहू। 1 छोटे चम्मच लाल मिर्च के पाउडर, आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर, स्वाद अनुसार नमक, 1 छोटे चम्मच जीरा, आधा छोटे चम्मच अजवाइन अउ 1 छोटे चम्मच तिल। आप मन जब भी चकली बनाहू संगवारी हो, त ओमा तिल जरूर डालहू, एकर ले एमा काफी अच्छा स्वाद आथे। अउ अब हमन सब मसाला ला चावल आटा संग बढ़िया से मिला लेबो। ये हमन मसाला ला आटा के संग बढ़िया से मिला ले हन। इहाँ मैं हर आधा कप के करीब घी ले हौं। एला मैं हर हल्का गरम कर ले हौं। एला हमन एक बार म नइ डालन, बल्कि थोर-थोर करके डालबो, जेकर ले मोयन हर एकदम परफेक्ट मेजरमेंट के साथ डलही। कई बार हमन का करथन कि घी ला एक बार म ही डाल देथन, जेकर ले मोयन जो हे वो ज्यादा हो जाथे अउ चकली हर एकदम मुलायम बन जाथे। त ओकरे बर मोयन डालत समय सही मेजरमेंट के होना बहुत जरूरी हे। अउ अब हमन एमा हल्का गुनगुना पानी डाल के एकर सख्त आटा तैयार कर लेबो। गुनगुना पानी डाले ले चकली हर एकदम कुरकुरा बन के तैयार होही। हमन ला एमा ठंडा पानी के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो, वरना हमन के चकली ह बढ़िया से नइ बन पाही। अउ आटा ला हमन ला बहुत ज्यादा नइ गूंथना हे, एला हमन ला हल्का हाथ ले खाली मिलाना हे। मैं हर पूरा मिश्रण म एक गिलास ले थोड़ा सा कम पानी के इस्तेमाल करे हौं, अउ ये हमन के डो गूंथ के रेडी हे। अब हमन एला 10 मिनट बर ढक के रख देबो। 10 मिनट हो चुके हे, अब हमन डो ला चेक कर लेथन। आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन के आटा ह बढ़िया से सेट हो चुके हे। अब हमन चकली बनाए के विधि शुरू करथन। मैं हर इहाँ चकली बनाए बर ये चकली मेकर ले हौं। ये हर मार्केट म बहुत आसानी से मिल जाथे, आप मन उहाँ से एला खरीद सकत हव। अउ अब एकर ऐसे स्टार वाला सांचा ला एमा डाल के सेट कर लेबो। ये हमन सांचा ला अच्छा से सेट कर ले हन। अब हमन एकर अंदर थोड़ा सा तेल लगा लेबो, जेकर ले आटा हर एमा नइ चिपकही। ये हमन सांचा म बढ़िया से तेल लगा ले हन। अब हमन थोड़ा सा आटा लेके ओला इसे लंबा आकार के बना लेबो। अउ अब एला सांचा म डाल के ऐसे हाथ ले थोड़ा सा दबा देबो। अब हमन सांचा के ढक्कन लगा के एला बढ़िया से बंद कर लेबो। ये हमन सांचा के ढक्कन ला बढ़िया से लगा ले हन। अब हमन प्लेट म ऐसे बटर पेपर रख लेबो, एकर ले चकली ह आसानी से निकल जाही। वैसे आप मन बिना बटर पेपर के भी चकली ला बना सकत हव। अउ अब हमन सांचा ला ऐसे गोल घुमात जाबो अउ एला जलेबी कस गोल बना लेबो। आप मन चकली के साइज ला बड़े छोटे बना सकत हव। ये हमर चकली बन चुके हे। अब हमन लास्ट म एला इसे तोड़ के चिपका लेबो, जेकर ले चकली ला तलत समय ओहर टूटे मत। अउ ये देखव संगवारी हो, हमन के गोल चकली बन के तैयार हे। अउ अब हमन बाकी के चकली मन ला भी अइसने बना लेबो। आप मन चाहो त एला हाथ ले भी बना सकत हो संगवारी हो, पर हाथ ले बने चकली थोड़े समय तक तो कुरकुरा रहिथे, पर बाद म ओह थोड़े से मुलायम हो जाथे। त मैं आप मन ला इही सुझाव देहूँ संगवारी हो कि अगर आप मन ला एकदम कुरकुरा अउ सुंदर चकली बनाना हे, त आप मन चकली वाला सांचा म एला बनावव, काफी अच्छा से बन के तैयार होही, ओ भी बिना कोई झंझट के। अउ ये हमन के सब्बो चकली बन के तैयार हे। अब हमन चलथन एला तले के प्रोसेस म। तेल ला हमन ला बहुत ज्यादा गरम नइ करना हे संगवारी हो, वरना हमन के चकली ह बहुत जल्दी तल के जल जाही अउ अंदर से अच्छा से पक नइ पाही। ओकरे बर तेल ला हमन ला हल्का गरम करना हे। अब हमन एक-एक करके इसे पीछ ले चकली ला डालत जाबो। आप मन जब भी चकली ला तेल म डालहू ना, त इसे पीछ ले उठा के डालहू, एकर ले चकली ह आसानी से निकल जाथे। हमन एक बार म पाँच से छह चकली ही डालबो संगवारी हो, जेकर ले चकली ला तलत समय कोई परेशानी मत होए। ये हमन चकली ला डाल ले हन, हमन ला एला तुरंत नइ पलटना हे। चकली ह नीचे से थोड़ा सा पक जाही, ओकर बाद हमन एला पलटबो। कई बार हमन का करथन कि एला डाले के तुरंत बाद ही पलट देथन, जेकर ले हमर चकली ह टूट जाथे। त ओकरे बर हमन ला ये बात के खास ध्यान रखना हे संगवारी हो। चकली हल्का हल्का पक चुके हे। अब हमन एक एक करके सब चकली ला पलट लेबो। आप मन देख सकत हव संगवारी हो, चकली म हल्का सुनहरा कलर आ चुके हे। हमन ला एला इसने कम आंच म बढ़िया सुनहरा होत ले तलना हे। चकली हमर बढ़िया से तला चुके हे। अब हमन एला एक एक करके निकाल लेबो। हमन एला डायरेक्ट प्लेट म ही निकालबो संगवारी हो। हमन ला प्लेट म कोई पेपर नैपकिन या किचन टॉवेल नइ रखना हे। ओकर ले का होथे कि चकली थोड़ा मुलायम हो जाथे, त ओकरे बर हमन ला चकली ला डायरेक्ट प्लेट म ही निकालना हे। अउ फाइनली हमर मार्केट जैसे गोल गोल चकली बन के तैयार हे। मैं आप मन ला एकर आवाज सुनात हौं। आप मन सुन सकत हव संगवारी हो कि हमर चकली ह कत्ता अच्छा से कुरकुरा बने हे। अब मैं आप मन ला एला तोड़ के दिखात हौं। सुना आप मन एकर आवाज कि कत्ता कुरकुरा बने हे चकली हर। आप मन चाहो त एला एक महीना तक कोई भी डिब्बा म भर के रख सकत हव, अउ जब मन करिस एला चाय के साथ या फिर जब भी कोई सफर म जात हव त एला एंजॉय कर सकत हव। अगर आप मन ला आज के मजेदार रेसिपी अच्छा लागिस होही संगवारी हो, त वीडियो ला लाइक अउ शेयर जरूर करव, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन ला दबाना ना भूलव, ताकि मोर हर रेसिपीज के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके।